نحمده ونصلي وسلم على رسوله الكريم أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قد جاءكم من الله نور وكتاب مبين صدق الله العظيم وبلغنا رسوله النبي الكريم الأمين أما بعد يا من بدا كمالك من كل ما بدا بعد حصار جان قدست رافدا ما إن مدحت محمدا بمقالتي لكن مدحت مقالتي بمحمد. واجب احترام عظیم محتشم سامعین کرام، اللہ رب العزت کے حمد و ثنا کے بعد لاکھوں کروڑوں بے شمار درود و سلام امام الانبیاء حضور سرور کائنات تاجدار عرب و عجم سید عالم رسول اکرم نور مجسم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات ببرکات پر میرے پیارے محبوب کریم رؤوف الرحیم صلی اللہ علیہ وسلم کے درود و سلام کے بعد دعا ہے رب کریم دی بارگاہ دے اندر کہ رب کریم میری اور آپ کی اس حاضری کو اپنی بارگاہ دے اندر شرف قبولیت فرمائے. اللہ تبارک و تعالی ہمارے لیے ذریعہ نجات اور سامان نجات بنائے. آج کا دن بابرکت باعزت ربیع الاول شریف کے 12 کا دن ہے، اور اس دن کے اندر محبوب کریم رؤوف الرحیم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات ببرکات کی جلوہ کری ہوئی حضور کا ظہور ہوا، اور یہ دن تمام دنوں سے افضل و اعلیٰ دن ہے. اس دن کے مقابلے کے اندر کوئی دن مقابلہ نہیں کر سکتا، حتیٰ کہ لیلۃ القدر بھی اس دن سے افضل نہیں ہے. یہ تمام دنوں سے افضل دن ہے، اور ہر ایک اپنے اپنے انداز کے اندر الگ الگ انداز جدا گانا انداز کے اندر حضور کی تعریف، حضور کا بیان، حضور صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے فضائل کمالات، حضور کی شان بیان کر رہا ہے. اور وہ خوش نصیب ہیں جن کو رب ذوالجلال نے اپنے محبوب کی تعریف کے لیے زبان عطا فرمائی ہے. حضرات گرامی، میں نے آپ لوگوں سے وعدہ تو کیا تھا کہ ربیع الاول شریف کی میلاد شریف کے حوالے سے ہی گفتگو چلے گی. 2-3 باتیں عرض کر کے میں کسی اور طرف چلوں گا. حضور علیہ الصلوۃ والسلام کا آمد کا دن پیر کی رات اور پیر کا دن تھا. رات جا رہی تھی اور صبح آ رہی تھی. رات اپنی جگہ پہ اللہ کی بارگاہ میں التجائیں کر رہی تھی، یا اللہ اپنا محبوب مجھ میں بھیج، اور دن اپنی جگہ پہ التجائیں کر رہا تھا کہ یا اللہ اپنا محبوب میرے اندر بھیج. لیکن میرے رب نے آج کسی کو ناراض نہیں کرنا. ہر ایک کو رب نے اپنے محبوب کی آمد پر راضی کرنا ہے. رات کو کہا تو بھی راضی ہو جا، دن کو فرمایا تو بھی راضی ہو جا. رات جا رہی تھی اور دن آ رہا تھا،
ये भी तो हो सकता था कि दिन जा रहा हो रात आ रही हो, ये नहीं। इसलिए कि महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम की पाक ज़ात जो आई है वो तारीकियों को, अंधेरों को, गुमराही की जो तारीकियां हैं, जो अंधेरे हैं, उनको रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात से खुदा ने मुनव्वर और रोशन करना था, उनको दूर करना था अंधेरों को, और नूर मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से। और मुस्तफ़ा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम दुनिया पे तशरीफ़ ले आए। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद पर अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने अपने महबूब की आमद पर क्या जो हमारे ऊपर ये फतवे झड़े जाते हैं, फतवे दिए जाते हैं कि ये झंडियाँ क्यों लगाते हैं, सहाबा ने लगाई हैं। ये चिरागा सहाबा ने की है, तुम कर रहे हो। क्या सहाबा ने लंगर तकसीम किए हैं? हर तरह की जुबान दराजी की जाती है, लेकिन मैं यही कहूँगा कि हम अपनी कुदरत और ताकत के मुताबिक झंडियाँ लगाते हैं, चिरागा करते हैं, और लंगर कोई मिठाई बांट रहा है, कोई लड्डू बांट रहा है, कोई चावल पका के बांट रहा है, कोई कोरमा बांट रहा है, हर एक अपनी अपनी ताकत और कुदरत के मुताबिक। लेकिन कुर्बान जाऊं मेरे मुस्तफ़ा की आमद पर, मेरे रब ने, तुम तो कहते हो झंडियों का, मेरे रब ने मुस्तफ़ा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम की आमद पर झंडे लगाए हैं। मशरिक में भी और मगरिब में भी मुस्तफ़ा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम के झंडे लहराए गए हैं। और बरिवायत दीगर कि हजूर के मकाम पर भी एक झंडा लहराया गया है। बरिवायत दीगर कि काबतुल्लाह की छत पर भी झंडा लगाया है, मेरे रब ने झंडा लगाया है। और झंडा लगवाने वाला बेनियाज है, लगाने वाले फरिश्ते हैं, और वो अपनी ताकत और कुदरत के मुताबिक झंडे लगवा रहा है। हम छोटियां मोटियां झंडियां लगाते हैं तो अपनी ताकत के मुताबिक लगाते हैं। रब ने चिरागा की है। अम्मा आमना पाक फरमाती हैं, तय्यबा ताहिरा राकिया साजिदा रज़ियल्लाहु ताला अन्हा फरमाती हैं, खाराजा मिन्नी नूर, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जलवागरी जब हुई है तो नूर का ज़हूर हुआ है। अम्मा आमना पाक फरमाती हैं, हजूर के उस नूर और उस रोशनी पर जब हजूर की आमद थी तो मेरा घर मुअत्तर और मुनव्वर हो चुका था, और मैं मुल्क शाम के कसर और महल देख रही थी। मेरे रब ने चिरागा की है, उसने अपनी कुदरत और ताकत के मुताबिक। और फिर हम छोटी मोटी तबर्रुक बांटते हैं। रब ने तबर्रुक बांटा है, उस साल सबको बेटे ही अता फरमाए हैं। उसने अपनी कुदरत और ताकत के मुताबिक लंगर तकसीम किया है आमद मुस्तफ़ा पर, और गुलामान मुस्तफ़ा अपनी ताकत और कुदरत के मुताबिक ये लंगर तकसीम करते हैं। कोई चिरागा करता है, कोई झंडियाँ लगाता है, कोई तबर्रुकात तकसीम करता है। और फिर तरह तरह के फतवे लगाए जाते हैं कि महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम के नाम पर तो सहाबा अपने सर कटवाया करते थे, तुम तो झंडियों का कहते हो। सहाबाए किराम झंडियाँ प्यारी करते। जब अपने तन मन के कुर्बान कर दिया है तो फिर झंडियाँ कौन सी चीज है उनके आगे। तो बहरहाल हस्ब वादा दो चार बातें मैं करके अब फज़ाइल व कमालात की तरफ आता हूँ कि महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जब मेराज से वापस आए कुफ़ार मुशरिकीन ने कहा, जब हजूर ने बतलाया तो उन्होंने कहा कि हमने आसमान के फासले तो देखे नहीं हैं, बैतुल मक़दस की कड़ियाँ गिन कर बता दो। हदीस पाक बुखारी के अंदर मौजूद है
کہ رسولullah सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने बैतुल मक़दस को रख दिया गया। जिब्रील को फरमाया कि रख दे यहाँ, मेरे मुस्तफ़ा देखते जाएं और इनको बदबख्तों को बतलाते जाएं। और दूसरी रिवायत के मुताबिक कि बैतुल मक़दस तक तमाम पर्दे हटा दिए गए और फिर कहने लगे रास्ते की कोई निशानी अलामत। हजूर ने फरमाया कि एक काफिला आ रहा है, कब पहुंचेगा? फरमाया शाम तक पहुंच जाएगा। जब सूरज जर्द हो गया, सूरज जर्द हो गया तो काफिर कहने लगे कि या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तूने कहा था काफिला आ जाएगा, सूरज तो डूबने वाला है। मेरे मुस्तफ़ा ने मुस्करा दिया, फरमाया बात तो मैंने की है और पूछ तुम रहे हो। और जब तक काफिला आता नहीं उस वक्त तक सूरज डूबता नहीं, और सूरज को मैं मुस्तफ़ा ने डूबने ही नहीं देना। और हमें पता है हमारा कोई इंतज़ार करे ना करे, मुस्तफ़ा तो वो हैं जिनके फरिश्ते भी इंतज़ार कर रहे हैं, और गिलमान हूरे भी इंतज़ार कर रही हैं, रिजवान भी इंतज़ार कर रहे हैं, जन्नत की बहारें भी इंतज़ार कर रही हैं, अर्श आज़म के नज़ारे भी इंतज़ार कर रहे हैं, बैतुल मक़दस में अंबिया सारे इंतज़ार कर रहे हैं हजूर का। हजूर का बैतुल मक़दस के अंदर इंतजार हो रहा था कि नहीं हो रहा था? तमाम अंबिया इंतजार में थे, मुस्तफ़ा पहुंचे और मुस्तफ़ा ने नमाज पढ़ाई, और उसके अंदर इब्राहीम अलैहिस्सलाम थे कि नहीं थे? थे। कुरान फरमाता है, रब फरमाता है इन्नी जाइलुका लिन्नास इमामा, ऐ इब्राहीम हमने कयामत तक आने वाले इंसानों के लिए तुम्हें इमाम बनाया है। फिर तमाम इंसानों के इमाम तो इब्राहीम है। इब्राहीम से पूछो कि तुमने किसकी इक्तिदा में नमाज अदा की है, तुमने किसके पीछे नमाज पढ़ी है? तुम तो दुनिया के तमाम इंसानों के इमाम थे, और तुम्हें इमामत कराने वाले, तेरी इमामत कराने वाले कौन थे? मुस्तफ़ा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम थे। और हम खाकी हैं, खाक जमीन से उठें, कदम उठाएं तो जमीन की तरफ लौटेंगे, 1 फुट 2 फुट 10 फुट तक जाएंगे, 20 फुट तक फिर जमीन की तरफ उल्टेंगे पलटेंगे। मुस्तफ़ा जमीन से कदम उठाए तो कुर्ब इलाही में पहुंचते हैं, और तुम कहते हो कि बशरुम मिस्लुकुम इन्नमा आना बशर, कि तुम भी बशर वो भी बशर, और बातें बशर की करते हो। मेरे मुस्तफ़ा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम की पाकदा, और ये बशर कहने वाला ये तसव्वुर यहूदियों का है, ये तसव्वुर यहूदियों का है। और जिस तसव्वुर को आज आगे बढ़ाया जा रहा है, कौम को गुमराह किया जा रहा है, ये तसव्वुर यहूदियों का है। और हजरत मरियम अलैहिस्सलातु वस्सलाम को जब यहूदियों ने कहा था कि ऐ मरियम तू तो बड़ी अच्छी थी, ये बच्चा कैसे पैदा कर दिया है, और तूने तो तेरी शादी भी नहीं हुई, तेरा शौहर भी नहीं है, और तेरी शादी के बगैर बच्चा पैदा हुआ है। हजरत मरियम ने क्या कहा? फ़अशारत इलैहि, जब हजरत मरियम ने ये कहा फ़अशारत इलैहि, इशारा किया ईसा अलैहिस्सलाम की तरफ, वो बिगड़ गए यहूदी, और उनके तसव्वुर और उनके ज़हन और उनके अकल और उनके इल्म और उनका मजहब मसलक उभर पड़ा, उभरा। उन्होंने क्या कहा? कालू कैफा नुकल्लिमु मन काना फिल महदि सबिया, क्या कहती है कि बच्चा पंघूड़े में बोलता है। पैगंबर ने क्या कहा? पैगंबर ने कहा तुम अपने बच्चों की तरह पैगंबरों को कहते हो, इन्नी अब्दुल्लाह आतानी अल किताब वजअलनी नबिय्या वजअलनी मुबारकन ऐना मा कुन्तु व औसानी बिस्सलाति वज़्ज़काति मा दुम्तु हय्या व बर्रम बिवालिदती व लम यजअलनी जब्बारन शक़िय्या। कि नबी को अपने जैसा कहने वाले
یہ کلمہ اٹھانے والے، لکھنے والے، نبی کو اپنے جیسا کہنے والے، یہ سب سے پہلے یہودی ہیں کہ یہودیوں نے کہا کہ پیغمبر ہماری طرح ہے۔ اگر نبی کا ایک بال مقبوضہ کشمیر کے اندر بڑ شریف علاقہ ہے، دربار ہے، آستانہ عالیہ، اس خانقاہ کے اندر، خزانے کے اندر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی ریچھ مبارک کا، داڑھی مبارک کا ایک بال تھا، اور 700 سال خزانے میں رہا، ادھر ادھر کر دیا۔ 700 سال کے بعد غلامان مصطفیٰ نے جان کی بازی لگائی اور پھر دوبارہ اس کو تلاش کر لیا، پا لیا، اور اب پا تو لیا ہے، کیسے پتا چلے گا کہ یہ رسول اللہ کی داڑھی کا بال ہے یا کسی مولوی کی داڑھی کا بال ہے؟ اور ایک شیشے کے اندر، اور شیشے کے اندر رکھ کر غلامان مصطفیٰ نے کیا کہا؟ پہچانا جائے گا یہ رسول اللہ کی داڑھی کا بال ہے یا مولوی کی داڑھی کا بال ہے۔ اور کیسے پہچانا جائے گا؟ علماء نے کہا کہ جب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے بال مبارک کے سامنے غلام ہاتھ باندھ کر کھڑا ہو جائے اور کہے گا الصلاۃ والسلام علیک یا رسول اللہ، اگر حضور کا بال ہے تو بل کھانے شروع کر دے گا، اگر مولوی کا بال ہے تو پھر پڑا رہے گا۔ 700 مردان عرب غلامان مصطفیٰ اس بال کے ارد گرد کھڑے ہو گئے، اور چبوترے پر وہ بال مبارک رکھا گیا، مقدس بال رکھا گیا، اور میدان کے اندر جو مردان حق آئے تھے 700 کی جماعت ارد گرد کھڑی ہو کر ہاتھ باندھ کر سر جھکا کر اس بال کے سامنے الصلاۃ والسلام علیک یا رسول اللہ پڑھنے شروع کیا۔ وہ بال بل کھانے لگا اور جھومنے لگا، اسی قدر بل کھاتے کھاتے اور اس برتبان کے منہ تک آ گیا اور جھومنے لگا وہ بال مبارک۔ اور مصطفیٰ کا بال، تم تو کہتے ہو مصطفیٰ سنتے نہیں، رب کعبہ کی قسم مصطفیٰ کا بال بھی سنتا ہے، مصطفیٰ کا بال بھی سنتا ہے، تم تو کہتے ہو مصطفیٰ سنتے ہی نہیں ہے۔ مصطفیٰ کی عظمت و شان، اور بشر کہنا مصطفیٰ کو اپنے جیسا، یا اللہ مصطفیٰ کا چہرہ کیسا ہے؟ رب کیا فرماتا ہے؟ وَالضُّحَىٰ، یا اللہ مصطفیٰ کی زلفیں کیسی ہیں؟ وَاللَّيْلِ اِذَا يَغْشَىٰ، یا اللہ مصطفیٰ کے کان کیسے ہیں؟ قُلْ اُذُنُ خَيْرٍ لَكُمْ، یا اللہ مصطفیٰ کی آنکھیں کیسی ہیں؟ مَا ذَاقَ الْبَصَرُ وَمَا طَغَىٰ، یا اللہ مصطفیٰ کی پاک زبان کیسی ہے؟ وَمَا يَنطِقُ عَنِ الْهَوَىٰ إِنْ هُوَ إِلَّا وَحْيٌ يُوحَىٰ، یا اللہ مصطفیٰ کریم علیہ الصلوۃ والسلام کے مبارک مقدس ہاتھ کیسے ہیں؟ وَمَا رَمَيْتَ إِذْ رَمَيْتَ وَلَٰكِنَّ اللَّهَ رَمَىٰ، یا اللہ مصطفیٰ کے قدمین شریفین کیسے ہیں؟ فَقَالَ قَابَ قَوْسَيْنِ أَوْ أَدْنَىٰ، یا اللہ مصطفیٰ کا سینہ کیسا ہے؟ سینہ پاک کیسا ہے؟ علم نشرح لک صدرک، یا اللہ مصطفیٰ کی پیٹھ کیسی ہے؟ ووضعنا عنک وزرک، یا اللہ مصطفیٰ کا زمانہ کیسا ہے؟ اللہ فرماتا ہے والعصر، یا اللہ مصطفیٰ کی زندگانی کیسی ہے؟ اللہ فرماتا ہے لا امرک۔ یہ ساری قرآن کی آیتیں ماں کا دودھ سمجھ کے پی جاؤ گے جو مصطفیٰ کی شان میں، اے کتانے تمہاری شان میں بھی قرآن کی کوئی آیت ایک بتلا دو، مصطفیٰ جیسے تم بنتے ہو۔ اور مصطفیٰ کریم علیہ الصلوۃ والسلام کی ایک ایک ادا کو رب نے قرآن کے اندر فرمایا مصطفیٰ تمہارا لباس کیسا ہے؟ اللہ نے فرمایا وَلِبَاسُ التَّقْوَىٰ، یا اللہ مصطفیٰ کریم علیہ الصلوۃ والسلام کا خلق کیسا ہے؟ اللہ نے فرمایا اِنَّكَ لَعَلَىٰ خُلُقٍ عَظِيمٍ،
یا اللہ تیرے مصطفیٰ کا مزاج کیسا ہے؟ اللہ نے فرمایا وما ارسلناک الا رحمۃ للعالمین. یہ مصطفیٰ کا مزاج ہے. یا اللہ تیرے مصطفیٰ کے صحابہ کیسے ہیں؟ اشداء علی الکفار رحماء بینہم وتراہم رکعا سجدا. یا اللہ تیرے محبوب کے صحابہ یاروں کی سواریاں کیسی ہیں؟ رب فرماتا ہے والعادیات ضبحا فالموریات قدحا فالمغیرات صبحا. یا اللہ تیرے محبوب کا شہر کیسا ہے؟ وانت حل بہذا البلد. یا اللہ یہ قسمیں جو کھا رہا ہے اس لیے کہ کعبہ ہے، یہاں آب زمزم ہے، مینا ہے، عرفات ہے، صفا مروہ ہے، حجر اسود ہے، بیت اللہ ہے. اللہ فرماتا ہے نہیں نہیں. کیوں؟ وَأَنْتَ حِلٌّ بِهَذَا الْبَلَدِ. میرے محبوب نے اس شہر کے اندر قدم ٹکائے ہیں، میں اس لیے محبوب کے قدموں کی وجہ سے اس شہر کی قسم اٹھا رہا ہوں. لا اقسم بهذا البلد وَأَنْتَ حِلٌّ بِهَذَا الْبَلَدِ. اور قرآن تم بھی پڑھتے ہو، قرآن مصطفیٰ نے بھی پڑھا. حافظ قرآن تراویح میں قرآن پڑھتا ہے، 10 مشابہ لگ جاتے ہیں، سامنے لقمے دے رہا ہے اور سورۃ بقرہ شروع کی، 18ویں پارے میں پہنچ گیا، 15ویں میں پہنچ گیا، 16ویں میں پہنچ گیا، 20ویں میں 25ویں میں پہنچ گیا، 30ویں میں پہنچ گیا. لقمہ دیا، واپس بلایا. 10 لقمے مل رہے ہیں حافظ قرآن کو. بتاؤ میرے مصطفیٰ کو بھی کسی نے لقمہ دیا ہے؟ میرے مصطفیٰ کو بھی مشابہ آیا ہے؟ ایک لقمہ بتا دو. فاران کی چوٹی پر مصطفیٰ قرآن کی تلاوت کر رہے ہیں، مشابہ نہیں آ رہا. مصطفیٰ نے یہ عجب بات ہے کہ مصطفیٰ نے قرآن حفظ بھی نہیں کیا اور تم حفظ کرتے ہو 40 مرتبہ، 50 مرتبہ، 100 مرتبہ دہراتے ہو، پھر بھی حفظ نہیں ہوتا، پھر بھی لقمے آ رہے ہیں، پھر بھی مشابہ آ رہے ہیں. مصطفیٰ نے حفظ بھی نہیں کیا اور کبھی مشابہ بھی نہیں لگا. مصطفیٰ نے قرآن حفظ نہیں کیا پھر بھی مشابہ نہیں لگا. کیوں؟ حافظ قرآن اور ہوتے ہیں، محافظ قرآن اور ہوتے ہیں. ایک دفعہ مصطفیٰ نے دوبارہ قرآن پڑھنے کی تھوڑی سی دوبارہ آیت پڑھنے کی کوشش کی. اللہ نے فرمایا لا تعجل لسانک، اے محبوب اپنی زبان کو حرکت ہی نہ دو. قرآن سینے کے اندر اتارنا میں رب کا کام ہے اور سینے کے اندر محفوظ کرنا میں رب ذوالجلال کا کام ہے. مصطفیٰ نے فاران کی چوٹی پر قرآن پڑھا. فاطمۃ الزہرا کے لخت جگر نے نوک نیزے پر قرآن پڑھا، مشابہ نہیں لگا. پتہ چلا حافظ قرآن اور ہے، یہ حافظ قرآن نہیں ہے، یہ محافظ قرآن ہے. یہ محافظ قرآن ہے. حافظ قرآن اور ہے، محافظ قرآن اور ہے. مصطفیٰ کریم علیہ الصلوۃ والسلام بیت المقدس میں آئے، انبیاء انتظار کر رہے ہیں اور مصطفیٰ کریم علیہ الصلوۃ والسلام نے آ کے انبیاء کو نماز پڑھائی. ابراہیم علیہ السلام بیچ میں ہیں. رب فرماتا ہے انی جاعلک للناس اماما. اے ابراہیم ہم نے قیامت تک آنے والے انسانوں کے لیے آپ کو امام بنا کر بھیجا ہے. اور ابراہیم سے پوچھو کہ تمہارا امام کون ہے اور کس کی اقتداء میں تم نے نماز ادا کی ہے. اور کہتے مصطفیٰ ہمارے جیسے ہیں، مصطفیٰ ہمارے جیسے ہیں. اگر نبی کے قدم پانی پر لگ جائیں، زمین پر ایڑی لگ جائے، رگڑا دے دے تو پانی آب زمزم موجود ہو جاتا ہے. اسماعیل کہاں اور مصطفیٰ کہاں؟
मुस्तफा कहाँ, इस्माइल कहाँ। इस्माइल की अगर एड़ी रगड़ी जाए तो आप जमजम जारी हो जाए, और फिर मशरक से मगरिब तक जा रहा है, वो पानी खत्म ही नहीं होता। और नबियों को अपने जैसा कहने वाले जरा बतलाओ तो सही कि नबी की पांव के अंदर ये मकाम है कि एड़ी लग जाए तो पानी जारी होता है, कयामत तक पानी खत्म होता ही नहीं है, मशरिक से मगरिब तक। और जहां जहां से आ रहे हैं लाखों इंसान पानी लेके जा रहे हैं, और उसके अंदर रब ने शिफा भी रख दी है। नबी की एड़ी से पानी जारी हो रहा है। तो मेरे मुस्तफा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम का तो मकाम ही कुछ और है। या अल्लाह, तेरे मुस्तफा की चादर कैसी है? अल्लाह फरमाता या अय्युहल मुद्दस्सिर, या अल्लाह तेरे मुस्तफा की कमरी कैसी है? या अय्युहल मुज़म्मिल, या अल्लाह तेरे मुस्तफा का मिजाज कैसा है? वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, या अल्लाह तेरे मुस्तफा का यह ताल्लुक कारी खलील साहब से, शबीर साहब से, अब्दुल सत्तार साहब से, मास्टर साहब से, जावेद साहब से, इस्माइल से तेरा ताल्लुक क्या है? महबूब बतला तो सही, तेरा इस्माइल के साथ ताल्लुक क्या है? अल्लाह फरमाता है बिल मुमिनीन रऊफुर रहीम, मुस्तफा का ये ताल्लुक है, बिल मुमिनीन रऊफुर रहीम। तो हजरत गिरामी मुस्तफा को अपने जैसा कहने वाले, मुस्तफा आए हैं दुनिया में तो मुस्तफा ने आते सजदा किया है, और सजदे के लिए जगह का पाक होना, लिबास का पाक होना, जिस्म का पाक होना, सिमते काबा काबे का पता होना, और फिर महबूब हक का पता होना कि मैं इबादत कर रहा हूं तो किसकी कर रहा हूं। तुम अब्द बने हो कुरान आने के बाद, तुम अब्द बने हो कुरान आने के बाद, नज़ूल कुरान के बाद तुम अब्द बन रहे हो। वो अब्द हूँ पहले हैं, वो खासुल खास अब्द पहले है। तबारकल्लज़ी नज़्ज़लल फुरक़ाना अला अब्दिही, वो अब्द हूँ जात वो है, बाबरकत कुरान है जिसने अपने अब्द खास पर नाज़िल किया। पता चला अब्द खासुल खास जो है वो पहले है, तुम अब्द बाद में बने हो। रोजे रखो, नमाजें अदा करो, ज़कात अदा करो, हज अदा करो, तुम फिर अब्द बनोगे। और मुस्तफा तो पहले ही अब्द हैं, मुस्तफा तो पहले ही अब्द हैं। और मुस्तफा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ने आते सजदा किया। पता चला कि मुस्तफा आए हैं तो बतला दिया, ऐ दुनिया वालों, तुम्हारे बच्चे आए तो माँ को भी पलीद करके आते हैं, जिस जगह पे आए जगह को भी पलीद करके आते हैं, और खुद भी पलीद होते हैं। माँ भी पलीद, जगह भी पलीद, खुद भी पलीद, और पलीद आते हैं। और मुस्तफा आए तो मुस्तफा बतला रहे हैं, वयुज़क्कीहिम, कुरान फरमा रहा है। और मुस्तफा आए हैं तो बतला दिया है, मेरी माँ भी पाक है, और जिस धरती पर मैंने कदम रखा है रब ने इबादत के लिए रूह जमीन को पाक फरमा दिया है। जिस जगह पे आया हूं वो जगह भी पाक है, मैं खुद भी पाक हूं, और जिसको सजदा कर रहा हूं मुझे उस ज़ात बरहक का भी पता है। और मुस्तफ़ा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम आए हैं तो मुस्तफ़ा को इन सब चीज़ों का पहले ही पता था। अम्मा आमना पाक फरमाती हैं, जब हजूर का नूर अनवर जाहिर हुआ, खाराजा मिन्नी, हजूर का नूर जाहिर हुआ, मैं मुल्क के शाम के कसर के महल्लात के किंगरियाँ भी देख रही थी हजूर के नूर से। और मुस्तफ़ा करीम अलैहिस्सलातु वस्सलाम दुनिया में आए हैं तो फरमाया रब्बे हबली उम्मती, रब्बे हबली उम्मती,
اور رب غفरली उम्मती की भी दूसरी रिवायत में है, और मैं इसको ज़्यादा पढ़ता हूँ, रब हबली उम्मती, अय अल्लाह मेरी उम्मत मेरे ही हवाले कर दे। मुस्तफ़ा तुम्हारी उम्मत तुम्हारे हवाले कर दूँ तो क्या करोगे? मुस्तफ़ा ने फरमाया काली कमली में इनको छुपा कर मैं जन्नत में ले जाऊँगा, मेरी उम्मत मेरे हवाले कर दो। रब हबली उम्मती, रब हबली उम्मती, मुस्तफ़ा सजदा करते हुए आए हैं, रब हबली उम्मती। हजूर का नाक मुबारक कटी हुई थी और खतरा मुबारक हुआ था और जुल्फें पहले ही संवरी हुई थी। मेरे मुस्तफ़ा दुनिया पे आए हैं, तो दुआ है रब करीम की बारगाह के अंदर इंशाअल्लाह। मैंने ये मिलाद शरीफ के मौजू के हवाले से अर्ज़ किया था, ये महीना पूरा ही मिलाद शरीफ के हवाले से चलेगा। और अगले जुम्मे की टॉपिक में बता जाऊँ, मोहब्बत मुस्तफ़ा। अगली मोहब्बत मुस्तफ़ा। अगर एक गधा भी मुस्तफ़ा से मोहब्बत करे, प्यार करे, तो मुस्तफ़ा उसको भी अपने सीने से लगाने के लिए तैयार है, सवारी के लिए तैयार। तुम अशरफुल मखलूक आप होकर मुस्तफ़ा एक खज्जी का झूठा खजूर का तना मोहब्बत करे। इंशाअल्लाह अगले जुम्मे में ये दोनों रिवायतें मैं हदीसें बयान करूँगा और पता चल जाएगा कि मुस्तफ़ा से मोहब्बत करने वाले कैसे हैं। लकड़ियाँ भी हजूर से मोहब्बत करती हैं, उस मोहब्बत की वजह से हजूर के वो जन्नत में लगा देते हैं। और हजूर ने हालांकि अपने कदमों के नीचे दफन किया, दफन उसको कहा कि जन्नत में तुम्हें दफन लगना चाहती हो, वो देता हूँ। उसने कहा मैं जन्नत में लगना चाहता हूँ। हजूर ने अपने कदमों में बो लिया। तो क्या कहते हैं मुहद्दिसीन किराम फरमाते हैं, वो जन्नत तो उधार है, ये जन्नत नकद है। जो मुस्तफ़ा के कदमों में पहुँच जाता है तो वो जन्नत में पहुँच गया है। इंशाअल्लाह अगले जुम्मा ये पूरी हदीसें तफसील के साथ मैं अर्ज़ करूँगा।